का नाव परी अनामिका है अनामिका गुप्ता। आदमी के अमित कुमार गुप्ता। है अमित कुमार गुप्ता। कहाँ घर परी ईसुपुर। का नाव परी अपन अमित। अच्छा जीवन बटे कि कौन जीवन बा खुशहाली हो गल बड़ा तत्काल में हो काली माई के लिए तहन बाबा लोग ऐसन बा कि इनकर खांसी हो गई है 15 दिन से खांसी इनकर कमे ना होत रहला। हाँ 4-5 जगह हम देखनी बड़े बड़े हॉस्पिटल में। कहाँ वहाँ दिल्ली में, गुड़गांव में। अच्छा दिल्ली में देखो लो हाँ हाँ तो तब का भइल तो डॉक्टर बाबा कोनो रोए ना पकड़त रहला हमसो। तो फिर एक जगह ले गई तो कहता कि भर्ती करे पड़ी, कंडीशन खराब बाटे। लेकिन हम फिर काली माई के नाम लेहनी हा। काली माई के तेल एजे छूट गई घरे। फिर एजा अनी हा दिल्ली से भाग के तुरंत एकरा के लेके अनी हा। ओकरा बाद 4-5 हाली खूब तेल मालिश कर देनी है, खांसी एक ढक्कन पिया देनी है, खांसी एकदम खत्म हो गई ना हो हाँ एकदम अच्छा झूठो के खोखी होत लगे सच ना हो बाबा एकदम आवाज निकलत ना रहल। गोली ना निकला था, बंद हो गया, आवाज बंद हो गया एकदम से। झूठो नहीं खुन पेट सीना पूरा एकदम गला पूरा दर्द के मारे एकदम दिमाग खराब हो गया। अच्छा तेलवा पियलू हता पीनी है एक ढक्कन आज 5-6 वाली मिसा गई है एकदम बढ़िया टका सोरा हन एकदम लगत लग एकदम छट ना सोरा होई है। हमार। हाँ हाँ बाबा चूरनी मन ले रहनी चढ़ावे के, आज हम अब तुरंत आके चढ़ा दे। लागत छठ छठे ना होई गलन हम करम हम कनी ना हम कर ले माई के कृपा अच्छा छठ हो गइल हो है गइल हाँ बढ़िया बाबा। खुशी मंगल मैं खोसिया ना भइल बाबा। खांसिया बुखार लिए कहाँ दिन भर चल कुछ गइल ना माने भइल। खांसी एकदम ना एकदम कुछ तो काली में के जय बोलो था काली माई की जय। जय बताओ आज कौ तारीख हो आज 11/11/11/2021 के तो हम लोग के वीडियो ई खांसी के ई सब काली माई के चमत्कार हो। आदमी के चमत्कार से ना होई तो उ तेलवा मैं जड़ी बूटी के तेल एक ढक्कन पीहू एक की ढक्कन पीनी उतने से खांसी खत्म। आवाज तो निकलते ना रहे बंद हो गए रहे अच्छा ये पियला से आवाजो आ गए आवाज हो गला। जय हो काली माई ऐसे ही सबके उद्धार कर कि तहार नाव दुनिया में जय जयकार हो। एकदम शरीर बाबा भारी कर लागत रहला। हाँ तेलवा में लाग गइल 5-6 हाली ना हाँ पूरा शरीर इनका हल्का लग कोई दैया में से कोई हट गइल बा कोनो चीज कोनो बलाय उलाय। अच्छा अच्छा चलो माता जी की कृपा।